पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव, सियावर रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, गुरु प्रल्हाद महाराज की। गौरी नंदना करू वंदना, राम रंगे रंगे दमना। गौरी नंदना करू वंदना, राम रंगे। ए माया मोहेरो बंधन तोड़ा। भाव भगतीरी संगत जोड़ा। भव भंजना करू वंदना, राम रंगे। गौरी नंदना करू वंदना। ए सेंदूर उटी लगा विभूती। बाले बाले म जळक मोती। रघुनंदना करू वंदना। गौरी नंदना करू। दुःख हरा दो, आनंद भर दो। रसवंतीन पान परा दो। दयाळूराना करू वंदना। गौरी नंदना करू। प्रल्हाद तारे चरणी लोळा। तारे नामेरी वजारो टाळा। भव भंजना करू। गौरी नंदना करू। अशा प्रकारची सर्वप्रथम सद्बुद्धीरो दाता, सरस्वतीरो मालक, जेन वंदन करताणी आपणे चालू भजने सुरुवात। तो मेरे सज्जनो, कॅसेटेन सुरुवात छ, कॅसेट छ द्रौपदा स्वयंवर आणि द्रौपदी मातारे स्वयंवरे करता दुर्योधन महान कट रचताणीन पाची पांडवेन पामण बलावछ आणि वारणावत नगरीरे माही लाक्षागृह बणाताणीन ओरे माही उणोन भस्म करना करता आतेती सुरुवात वेरी छ। आणि शेवट अर्जुनेर हातेती मछलीरो डोळा फोडताणीन कॅसेटेरो शेवट वेवाळो छ। तो कॅसेट सांभळताणी बडे प्रेमेर साथ एक कॅसेटेरो स्वीकार कर्यो, अशी अपेक्षा बाळगू छू आणि आप कॅसेटेर सुरुवात करू। जना एक राजानी रे मारधानी मान मेलो पण, कोई मारो नी रे, मारो मचाली ना बोला रे। एक राजानी रे मारधानी मान मेलो। दुर्योधन तो कपट चलायो, घर बनायो लाखेरो। पांडवेन पामण बलायो, ढोंग रचायो मानेरो। आसो पापीनी रे मारधानी मान मेलो पण। एक राजानी रे मरदानी मान मेलो पण, कोई मारो नी रे मारो मछलीन माण। आसो देशो देशी सेन मालम वेगो। दुर्योधनेर मनेर माई कपट आवगो। अर्जुन बडो धनुर्धारी छ, मछलीरो डोळा फोड नाकिये। आणि भाई भाईर माईरो वैर मातरो छ, येनुन भस्म बणा नाकू। आसो कट रचो। पांडवेना मान पानेरो सोंग बणाताणी भाई भाईरो वैर मिटगो आसो संदेश दिनो आणि पांडवेन पामण बलायो। वारणावत नगरीरे माई कट रचताणी लाक्षागृह बणायो। आणि ओ लाक्षागृहेरे माई ओनून सवारताणी मारेरो प्रयत्न करत मेरे सज्जनो। जना आसो पांडवेन निरोप आव जायेर बाद पांडवेर मनेर माई आनंद वेगो। आनंद वे जायेर बाद चाल बा, घण दनेर आपण लढाई वेती ती। आज दुर्योधनेर मनेर माई आछे विचार आवगे छ। आपणेन पामण बलाय छ करताणी, पामणपणेती मनेर माई आनंद व्यक्त करताणी दुर्योधनेन भेटे करता चले आव। दुर्योधन आंग आंग वारणावत नगरीरे माई ओनू करता लाक्षागृह बणा मेलो छ। कपटेरो डाव रचताणी प्रेमेती बलायो आणि पामण मनेर माई आनंद व्यक्त करताणी पाची पांडव काई कीदे क, पांडव भोळे पामण आये, प्रेम मान रे मने मा। प्रेम मान रे मने मा, प्रेम मान रे मने मा। पेट भरन कीदे भोजन, जान सोगेर घरे मा। जान सोगेर घरे मा, जान सोगेर घरे मा। आसो पापी नी रे मरदानी मान मेलो पाण, कोई मारो नी रे। मारो माता नी रा माणा। आओ, पांडव भोळे मनेर माई आनंद व्यक्त करताणी चले आव। आयन आवगे पांडव भोळे पामण आये, प्रेम मान रे मने मा। पेट भरन भोजन कीदे मनमानी आणि ओनून शयने करता असो शांत भालेर माई ले जाताणी बसाड दिने छ। आणि एवढी ओनून मारे करता अशे प्रकारे एक टोळी दारू पिताणी मगरमस्त बणा मेले छ। दारू पिताणी धिंगाणो कररे छ, मनेर माई आनंद व्यक्त कररे छ। पांडव लाक्षागृहेम जाताणी सुते छ भा। आणि अब थोडा टाइम रेगो तो ओनूरो मरेरो। पांडव तो आखीती दखायवाळ कोनी, परंतु ओनूर हस्ती मात्र, ओनूर हाडका हस्तिनापुरेन जरूर आयवाळ छ। आसो मनेर माई आनंद व्यक्त कररे छ, दारू पिरे छ, मजा कररे छ। तो ओतरारे माई काय गो? कर्म लेखो कोनी रे चुको, पांडव सुते निंदे मा। पांडव सुते निंदे मा, पांडव सुते निंदे मा। आधी रातरो मोको साधन आग लगाए घरे ना। आग लगाए घरे ना, आग लगाए घरे ना। फूक दिनो नी रे मरदानी मान मेलो। कोई मारो नी रे, मारो माता नी रा माणा। आओ, कर्म लेखो कोनी रे चुको। ओ पाची पांडव लाक्षागृहेर माई जाताणी बेठे छ। आणि एवढी जो ओनून मारे करता कट रचे हुए असे व्यक्तीन दारू पराताणी मगरमस्त बणा मेलो छ। आणि वो विचार कररे छ, पांडवेन बाळ्या, पछ बाळ्या, थोडा वेळेन आग लगाया, आब निंदेम सोगे विये। आणि पांडवे माईती एक भाई जाताणीन ओनूरो पूर्ण सारांश साबळन डिगरे आयो। आणि आताणीन के दिनो की आपणेन मारेरो कट चालरो छ आणि आपणेन आतेती जाणू पडछ। कडी कोंडा चारी वडीन लगा मेले छ। आणि सोता पाची पांडव, ओनूरो भाई सारीन वो भुयारे माईने काढ दिनो बार आणि ओनूर हातेती अंगार लगा दिने लाक्षागृहेन आणि वो भुयार द्वारे पसार वेगे। जना अरे खडबडान पांडव जागे, वाट लावेनी धासेन। वाट लावेनी धासेन, वाट लावेनी धासेन। काई भगवान वेळ लायो, पापी फसायो धोके मा। पापी फसायो धोके मा, पापी फसायो धोके मा। माता रोवनी रे मरदानी मान मेलो। कोई मारो नी रे, मारो माता नी रा माणा। बल भीमेन धोको काळगो, गदा माररो चरणीन। गदा माररो चरणीन। गदा माररो धरणी। क्रोध पेटगो दहे दाटगो, मुरलीवाळेरो नाम जपन। आणि असो कट रचमेलो छ, प्रेमेती तो आये आपण, परंतु आपणे नशीबेरे माई काई आयो। कुंती माता घबरागी आणि म कदापि माफ कोनी करेवाळ असे उद्गार काढे लाग। जना जो पार्टी वोनून आग लगाये करता बेठी ती, वो तो दारू पितानी वोतच धुंद वेरे छ। परंतु अति रीस आवगी पाची पांडवेन, कुंती मातान। अगदी वो घरेर माई परमात्मा जेरे करता लाखागृहेर माई भुयार घर बणामेलो छ। जना ओ भुयारे परेर फरसी बाजून करनाके, कपडा बाजून करनाके आणि सारी भाई आणि कुंती माता वो भुयारे माईन पसार वेगे छ आणि वोनूर हातेती घरे माई अंगार लगा दिने आणि सारी भाई वो घरे माईती बार निकळ पडे। जना वोत काई होक? अरे वाट भुयारी पांडव धाटे, वाट भुयारी पांडव धाटे, गप्पत वेगे जंगले मा। गप्पत वेगे जंगले मा, गप्पत वेगे जंगले मा। आनंद वेगो दुर्योधनेन, वेरी बळगे अग्ने मा। वेरी बळगे अग्ने मा, वेरी बळगे अग्ने मा। नाचे लागो नी रे मर्दानी माना भेलो बाणा, कोई मारो नी रे, मारो चाली रा। हो, हो, वाट भुयारी पांडव धाटे। हा, ओ भुयारे माईन चले गे आणि अंग चाताणीन ओ भुयारेन पार जंगलेर माई बार पडे। जंगलेर माई पार बार पडेर बाद जो पार्टी आग लगाये करता दारू पितानी धुंद वेरे ते, वो आग लगायच कोनी, जेरे अंग लाखागृहेन अंगार लागी। दुर्योधन कच, अरे अंगार लगायेर तो अंगज रे कोनी, अंगज कुकाई घर पेटगो। येर माईती वो धासन तोन चले गे। ओर पारेकरी कच, येर माईती बार कोई निकळे कोनी, अगदी माई बळन भस्म वेगे करतानी। हा, शकुनी मामान अति आनंद वेरो छ। जना वो टाइमेन भुयारे माईन पांडव वनखंडेर माई निकळ जायेर बाद वनखंडे मा पांडव भटके दनहीन रे दंडे मा। हिंडते भळते दूर चले गे, आंग आवगे जंगले मा, आंग आवगे। दन डूबो नी रे मर्दानी माना भेलो बाणा। हो, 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 वाट भुयारी पांडव धाटे, गप्पत वेगे जंगले म, आनंद वेगो दुर्योधनेन, वेरी बळगे अग्नि म, नाचे लागो, कुदे लागो, ओ भुयारे माईन तो चले गे छ, परंतु वनखंडेर माई चालता, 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 हारन थक वेगे छ। कुंती माता एके झाडेन माथो टेकतानी हुबरगी आणि धर्मेन के लाग, धर्मराज, चाल चालन थकगी छू म, नकुल सहदेव बी थकगे छ, थोडा विश्रांती करा। आणि विश्रांती करेरे बाद आपण पछ आंग निकळ्या। धर्म याडीन केरो जिया, आतेती हस्तिनापुर नगरी कणच छ, आपणेन कोई देख लिए, भानगड वेजाय, आपण थोडासेक दूर जावा, दूर जातानी पछ वोत मुक्काम करिया। बेटा, मन चाले जायनी। जना भीम के लागो, भीम कच, अरे कुंती माता, नकुल आणि सहदेव जरी हारगे छ, तो म मारी मातान कांदे पर बठालू छू आणि नकुल सहदेव दोईन हाते पर लेलदो छ आणि भीम चालेन लागो छ। दोई भाई अर्जुन आणि धर्मराजा दोई दिवडती छ, नकुल सहदेव आणि कुंती माता कांदे पर छ आणि चले जारे छ। चालता, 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 चालता दूर आवगे छ। दूर आव जायेर बादेर माई हेट वतार दिनो आणि वोत थोडसेको झाडे हेट आराम करेन लगे। आराम करेन लगे जना कुंती मातान तरस लागी, पाणी लातानी परा दिनो छ आणि सारी रात अंधेरी पडगी। गाढ निंदेर माई सोगे छ आणि भीम जको एके झाडेन टेकण देतानी चारी भाईरो आणि मातारो रक्षण कररो। जना वसे अवसार माई काई वेगो मेरे सज्जनो? राक्षस केरो छ, हिडिंबान सांभळ बैना तू मारी वातेन। काई शिकार सुती बिन घोर निंद लेन, भूक लागरी मन लिया खायेन। जल्दी जलाग तू वोनून लेन रे। जल्दी जलाग तू वोनून लेन रे। हो, हो, हो। हा, एक घोर निंदेर माई सुते छ। हिडिंब राक्षस आणि हिडिंबा ओर भेन ओ भयान वणेर माई रेते ते। राक्षसेर नजर चलेगी आणि ओ हिडिंबान कच, हिडिंबा, एक, दोन, तीन, चार, पाच, छो। काई शिकार बिन ओर सुतीच केलागो आपणे कराताणी। खायर बडी मजाच केलागो। जलाग पाचीन बांध आणि एक शिकार मन खाय करताला। हिडिंबा म्हणारीच, भैया, मनख्यारो मांस मन आछो लागेनी, तू मानजो मारी वातेन। राक्षस केरोच, बहिणा, तू जाती धर्मेरो, कुल धर्मेरो धर्म भूलगी। आपण राक्षस छा, मनख्यार मांस खायवाळ छा, अन तू मन हानू केरी जांगेती, अगदी मन मालम छेनी, जलाग, नहीं तो तोन काट नाखीं। अशे प्रकारती बोलेर बाद जाऊं छू केताणी ओ घरे माईती बारा आई आणि आकाश मार्गेती पाची पांडवे कनाताणी हुबर गीच। जना वो टाइमेन आकाश मार्गेती चली जारी राकेसण, जान देख लीधी बलवान भीमेन। अरे, अरे। मोहित वेगी भीम रूपेन देखन, माळ घालरी सुंदर रूप बणन। अरे भाई। राक्षस चलो आवच। राक्षस चलो आवच। हो, हो। आकाश मार्गेती राक्षसण चली जारी। जाताणी कनेशिक हुबरगी आणि हुबरेरे बाद असो वेगो मेरे सज्जनो, कन जाताणी भीम टेकण देताणी बेठो रोच आणि बेसेर बाद तो राक्षसण जको भीमेन देखते बराबर भीमे पर मोहित वेगी, प्रेम जागृत वेगो मनेर माई आणि अगदी सुंदर रूप बणा लीधी आणि सुंदर रूप बणाताणी ओ भीमेर गळेर माई लेजान घाल दिनी, जसो काई स्वप्न पडरो विये। हा, वसो प्रकार वेजारे बाद बरेचसे वेळारो टाइम वेगो। काई नी होटो करताणी हिडिंबारो भाई, हिडिंब राक्षस, ओ तो चलो आवच। चलो आरोच, तू कहा लाई कोनी करताणी ओपर रीस आताणी काती आरोच आणि ओन केरोच, तू का कोनी आई करताणी ओपर हात उगारो। भीम जागो गर्जना करते बराबर। आणि जाताणी ओन तो लाज वाटरी कोनी। एक नारी पर हात बठारो करताणी राक्षसेती लढाई करे लागो। लढाई करे लागो जना भीम वजी राकेसेरी चालरी लढाई, हिडिंबा राकेसण देखन घबराई। अरे, अरे, वा। घनघोर चालरी दोई मा लढाई, गर्जना कर राक्षस वो वने माही। बोल, बोल। निंद जागगी चारी भाईरी रे भाई। निंद जागगी चारी भाईरी रे। हो, हो। भीम वजी राकेशेर घनघोर लढाई चालरी छ। उपरेती राक्षस गदाती मार जना भीम बाजून सरक जा। चोटेर माई आयेनी, मारो थापड पटक दिनोच। एक एक गदाती मारो तो आसमान उच भीमेन फेका दिनोच। आणि राक्षसन लारेती हात देताणी ओ भीमेन सहकार्य कररीच। अशे प्रकारे युद्ध चालरो जना भीम अगदी हेट आवो, उपरेती चोट पडते बराबर गदान ऊपर हाते माई झल्ली दोच। आणि लढाई चालरीच हानू एकदम लोटते बराबर घणदूर जाताणी राक्षस पडगो आणि उठो भीम आणि ऊपर प्रहार सुरू कर दिनोच। मारेन लगो। मार मारन, मार मारन, मार मारन बेशत बणा नाको दोईर। तुंबळ युद्ध चालरोच। राक्षस हारगो, हारगो जना एक बॉक्सिंगेर माई राक्षसेन पटक नाको हेट आणि लातेती प्रहार सुरू कर दिनो। मार मारन, मार मारन बेशत बणा नाको। जना वो टाइमेन काई होक मेरे सज्जनो। मार मारन राकेसेन बेशत बणायो, दोई हात वोरे वखड फेकायो। छाती पर हुबरेन मुको मार चलायो, हिडिंबा राकेशेरो प्राण गमायो। सारी दुनियारो दुख मिटायो रे, मिटायो रे मारो राम। देवलोकुरो ध्यान मिटायो रे, मिटायो रे देवा। हो, हो, हो। मार मारन बेशत बणा नाकोच। मूर्छित वेताणी पडगो जे हेट जोर जोरे आरोळी छोडरो। हातेती पकडेन किदो, भीम हात पकड लिदो, बखडन फेक दिनो बाजू। दुसरो हात फेकायो, उई हात पकडो आणि बखडन फेक दिनो। छाती पर हुबरेगो भीम, उपरेती दनादन उडान मारे लागो आणि बुक्काती मार मारन, मार मारन, वो राकेशेरो प्राण लेल। ओतेती ओरो प्राण चल जायेरे बाद राकेशेन मारनाको जो हिडिंबा राक्षसण छ, पगेर माई आताणी पडगी की भीमे पर मारो प्रेम जडगो छ आणि येन मार प्रेमेती ताटातूट मत करो करताणी अशे प्रकारेती ओत वो भीमे सोबत ओ राक्षसणेरो वाया माळ घाल दिनी, वाया वेगो। आणि चारी भाई आणि कुंती माता आंग निकळ पडेच, भीम ओतच रेगो। आणि ओ हिडिंबा राक्षसणे कन भीमे कनेती एक पुत्र प्राप्ती वेर बाद ओतेती जको भीम सुद्धा आंग निकळ पडोच। आणि चारी भाई आणि कुंती माता काई किदे, चालता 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 आंग निकळ गे जना आंग वो नगरी माई आवगे। एके नगरी माई आये, वो नगरीम काई हो क? वो नगरीम घर ब्राह्मणेरो पुरा पुजारी रामेरो, पुरो पुजारी। रामेरो, पुरो पुजारी रामेरो। धर्म जाताणी हात जोडरो, दे दयासरो रात भरो। दे दयासरो रात भरो, दे दयासरो रात भरो। रात रेगे नी रे मरदानी माना मेलो पाणा, कोई मारो नी रे, मारो मातानी ना मारा। हो, हो, हो। आंग चले गे वो। हा। जायेरे बाद नगरीर माई चले गे छ। आणि एके ब्राह्मणेन जाताणी हात जोडताणी केला बा, तारे मा आता हमने आसरो द। वो ब्राह्मणेरे घर सहवास करेन लगे। कुंती माता चारी भाई ओत छ। गामेर माई घर घर जाताणी भिक्षा मांगे लाग, भिक्षा मांगन लाताणी ओडूर उदर निर्वाह चालरोच। बरेचसे दन वेगे। एक दन भिक्षा मांगताणी लाय आणि कुंती माता कन दे दिने छ। आणि अगदी भोजन करेर टाइमेन, भोजन करेर सोतरारे माई पात्रे पर वाढन मेलमेले छ। भीम आवगो, भीम आते बरोबर सारी जाताणी अगदी आनंदीती भेटागाठी वेगी। भेट वेजार बादेर माई कुंती माता माथे पर हात फिरत कच, बाळा, तू हांगोळी वगैरे करन आजो, भोजनेर तयारी वेगी छ। याडी, तारे हातेती कोळ खरा दिनी, हांगोळी काई करेर छ केलागो। अशे प्रकारेती चले गे से भाई ओन गुणूर पात्रे पर काढे आणि भीमेन खायेन देनाके। भोजन करतू करतू ओतरारे माई ब्राह्मण जको भारेती आयो आणि आताणीन ओ राणीती संभाषण करेन लगो। बोलेन लगो, आपणे कक्षेर माई जावा, तोन एक गुह्य वात केर। माई जाताणी ओन के दिनो, आज आपणो नंबर छ। आणि आपणे घरे माई आपण मनक्या चार छ, एक बेटी छ, एक बेटा छ, आणि आपण दोई जणा छा। राजा आपणो पाळी, आपणो नंबर आवगो आज। आणि आज राकेशे समोर आपणेन एक बली देर छ मनक्यारो, ओन अन्न भोजन गाडा भरन देच, काई कर्या करताणी विचारे तो विचार पडेनी, सुचेनी। ब्राह्मण केरो छ की म जाऊं छूं। ओतरारे माई आक्रोश करताणी ब्राह्मणेर राणी रोयेन लगी। कुंती याडी सामळ लिदी आणि अगदी ओडूर कन चलेगी आणि जाताणी ओ ब्राह्मणेन बोलच, ब्राह्मण भैया, अरे काई असो संकट आवगो, तारो संकट हमारो संकट, हमा पर संकट तारो संकट। हम तार घरेर माई रेरे छा, तो तापर काई दुःख छ ई मन क। ओत पुछरी छ। जना ओत काई वेगो मेरे सज्जनो। अरे हा रे ताके पांडव सूते ब्राह्मण लागो रोयेन। लागो रोयेन, ब्राह्मण लागो रोयेन। कुंती मावली सामळ लिदी, कारण लागी पूछे रे। कारण लागी पूछे रे, कारण लागी पूछे रे। रोये लागो नी रे मरदानी मान मेलो बाणा। कोई मारो नी रे, मारो मातानी ना मारा। कुंती मावलीन बामण केरो दैत माजरो बकासुर। दैत माजरो बकासुर, दैत माजरो बकासुर। धन रोजरा मनक्या खाव, बकरा दिराव खंडी भर। बकरा दिराव खंडी भर, बकरा दिराव खंडी भर। पार खागो नी रे मरदानी मान मेलो बाणा। कोई मारो नी रे, मारो मातानी ना मारा। हो, हो। कुंती माता जाताणी पूछे लाग जना ब्राह्मण ओन केरो असे असे प्रकारेर ओर घरेर हकीकत के दिनो। जन कुंती मावली के लाग की ब्राह्मण, तू काई मनेर माई विचार मत कर, मन पाच बेटा छ, तारे बदल म एकेन मेल देऊ, काई चिंता मत कर तू। हो। परंतु ओ ब्राह्मणेर छोरी केरी म जाऊं छूं, ओरो छोटो सो बच्चा ऊ केरो म जाऊं छूं, ब्राह्मणेर राणी कच म जाऊं छूं, तू एनूर पालन पोषण कर। ब्राह्मण कच, सेरो पालन करता म छू आणि म जरूर जायवाळो, तमनेन मेलेवाळो कोनी। मानेनी कुंती माता केलाग, तम कोई मत जाओ, मार बेटान म मेलू छू। अशे प्रकारती केदिनी आणि केताणी आई होटो आणि ओर पाची भाईन बेटबेटान कुंती माता ओ ब्राह्मण परेरो दुःख व्यक्त करताणी समळान केरी छ। जना राजा हमारो।